और कर्मा का जन्म होने के बाद एक दिन कर्मा जब 13 साल की हुई बड़ी, तो कर्मा के पिता मन में विचार करियो कि लड़की मोटी है, तीर्थ जा आ जावां, लेकिन तीर्थ रे माथे घर रे मांयने एक जणो घर में होणो जरूरी है। भगवान के भोग कुण लगाई? क्योंकि जीवण राम जी को नेम हो नित उठ और भगवान के सुबह साणी भोग लगाणो, सुबह शाम, और भगवान की कृपा हूं चोखी तरह भगवान की भक्ति करता। तो देखो, जीवण राम जी तीर्थ को मन में विचार करियो, तो आपकी बेटी कर्मा ने कहने लागा, हे कर्मा। एक दिन जीवण जी भाई मन में कियो विचार जी, तीरथ करवा ने देखो जाविसां। तीरथ तो करवा ने चालां आपां दोनूं भाई जी। कर्मा तो लगासी सांवरे रे भोग जी। केवे जीवण जी सुणिए कर्मा, सुण ले म्हारी बात ये। केवे जीवण जी सुण ले कर्मा, सुण ले म्हारी बात ये। तीरथ में जावां रे दोनूं साथ में बेटा। सांवरिये रे भोग लगाणो सुण ले कर्मा बेटा ये, सांवरिये रे भोग लगाणो सुण ले कर्मा बेटा ये। सेवा रे करोनी सुबह शाम ये बेटा। दिन दिन ये कर्मा रे देखो भक्ति ने भाई भाव ने, दिन दिन रे कर्मा रे भक्ति, दिन दिन कर्मा भाव रे, सांवरो ने खायो ने भाई खीचड़ो, सांवरो ने खायो ने भाई खीचड़ो। अरे रामा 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 राम। एक दिन जीवण जी आपणी पत्नी ने कहने लागा, आपां दोनूं तीर्थ माथे जावां, पण घर रे मांयने ठाकुर जी ने भोग लगावण वास्ते कर्मा ने हाथ लेवां कोनी, और कर्मा चोखी तरे भगवान ने है जको भोग लगाई। कर्मा आप चोखी तरे बैठी है, जीवण जी जार कर्मा ने कहने लागा, हे कर्मा बेटा, म्हे दोनूं जणा तीर्थ माथे जावां। केवे जीवण जी, सुण ले कर्मा बेटा, सुण ले म्हारी बात, तीर्थ करवा ने म्हे जावां। कर्मा कियो, पिताजी बड़ो अच्छी बात है। हे कर्मा बेटा, मैं थने ही साथ ले जाऊं तो पण ले जावां कांई? ठाकुर जी की कृपा हूं बेटा थारो जन्म होयो और ई ठाकुर जी रे भोग लगावणो, सुबह शाम थने बेटा घर रे सेवा करणी है। कर्मा बड़ी खुशी हुई है, रोजीना भगवान ने भोग है पिताजी लगावे, आज भगवान ने मैं है जको भोग लगाऊं। कर्मा बड़ी राजी हुई, कोई बात नहीं पिताजी, आप तीर्थ माथे आराम हूं जाओ, आप चाहे कितो ही टाइम लागे पाछा आवता, आप कोई उदास होने की जरूरत कोनी, आपरी बेटी भगवान ने सुबह शाम भोजन करवाई दे। पिताजी कियो, देख ले बेटा कर्मा, भूलिए मती, इयां नहीं है, तू भोजन बणा पहली तो तू खाई लेवे, अर बाद रे मांयने तू ठाकुर जी ने जिमावे, एड़ो काम नी करणो। हे कर्मा, थने सबूं पहली ठाकुर जी ने भोग लगाणो, बाद रे मांयने थने जीमणो। कर्मा कियो, पिताजी, आ ई कोई कवण की बात हुया करे, और भगवान की कृपा हूं चोखी तरे मैं तो ठाकुर जी ने जिमाई देऊं, आप चिंता ही मत करो। तो देखो जीवण राम जी और जीवण राम जी की पत्नी रतनी देवी यानी कि कर्मा की माता तीर्थ रे माथे जावे और लारों कर्मा देखो मन में विचार करण लागी। ज्यों ही जीवण राम जी तीर्थ माथे रवाना हुया, कर्मा आपरा पिताजी ने पूछ्यो, पिताजी, भगवान ने जिमाणो कांई है? जीवण राम जी कियो, बेटा, थने चोखो लागे ज्यूं जिमाई दे। पिताजी, मैं तो बणाऊंला खीचड़ो, सांवरे लगास्यूं भोग, मैं बणाऊंला पिता खीचड़ो। पिताजी, हूँ सांवरे ने चोखी तरह मोठ और बाजरी को खीचड़ो बणवाऊं और ठाकुर के भोग लगाऊं। करमा कहूं नी लागी। तो पिताजी कियो, बेटा, कोई बात नी, थारी इच्छा है ज्यूं बणाई दीजिए। तो करमा देखो, पिताजी ने पूछण लागी, पिताजी, थोड़ो खीचड़ो बणाणी कोनी आवे, थोड़ो बताई दो नी खीचड़ो कीकर बणे। पिताजी कियो, बेटा, खीचड़े में काई भेद है? ऊखळ रे मांयने मोठ और बाजरी कूट, हांडी में पाणी घाल और मांयने चोखी तरह मोठ और बाजरी हूँ बणाई लीजे। करमा कियो, बा तो मने ध्यान है, ओ काम मैं हगळो कर लेऊं, लेकिन मने ध्यान कोनी के खीचड़ो हीजे कणाक है, हीजण के बारे में और ध्यान पड़े नहीं, ई वास्ते थे बताओ के वो खीचड़ो हीजे कीकर है। इयां नहीं है, हूँ ठाकुर जी ने या तो घणो करड़ो पकार जिमाई दूं, नहीं काचो रह जावे, आ काचे पाके री मने ठा पड़े कोनी। करमा रे पिताजी कहूने लागा, ए बेटा करमा, जब लख हांडी ऊपणे, तब लख सीजे नाय। सीजी जद ही जाणिए, बा नाचे कूदे नाय। हे करमा, तब लख हांडी ऊपणे, तब लख सीजे नाई। सीजी जद ही जाणिए, बा नाचे कूदे नाई। जब तक हांडी ऊपणे, मोठ बाजरी ऊखळ में कूट हांडी रे मांयने घाल दीजिए, पाणी घाल दीजिए, चूल्हे माथे चाढ़ दीजिए, लेकिन तू बळी तो दियां राखी, बळी तो दियां राखी। एक बात को ध्यान राखी के तब लख हांडी ऊपणे, तब लख सीजे नाई, सीजी जद ही जाणिए, बा नाचे कूदे नाई। जद ताई खबड़ काटो, खबड़ काटो करे ना, खबड़क खबड़क, जणा हमज लीजिए हाल हीज्यो कोनी, और हीजता हीजता बळी तो दियां राखीजे, वो खबड़ काटो बंद हो जावे ना, बा नाचा कूद बंद हो जावे, जणा हमज ले खीचड़ो हीजगो, पछे हांडी नीची उतार दीजिए। हैं? तब लख हांडी ऊपणे, तब लख सीजे नाई, सीजी जद ही जाणिए, बा नाचे कूदे नाई। करमा कियो, पिताजी, अब तो होच ही मत करो, अब खीचड़ो बणाई लेऊं। तो देखो जीवण राम जी तीर्थ माथे जावे, देखो करमा देखो सांवरे रे वास्ते खीचड़ो बणावे रे काई बातां बणे। आप जो भी भाई सुन रहे हैं, ज्यादा से ज्यादा शेयर करें। ए करमा रे बणायो भाई खीचड़ो रे रामा। मन में करियो घणो। भगत कर्मा की। लागी लागी सब केवे, लागी न लारे लिगार। लगन लागी हरि रे नाम री, कलेजे में होगी आरो पार। शब्दां मार्या मर गया, शब्द छोड़ायो राज। शब्द री पहचान करी, ज्यांरा सरिया काज। लागी लागी सब केवे, लागी ना लारे लिगार। लगन लागी एक राम जी रे नाम री, जकां रे होगी कलेजे में आरो पार। शब्दां मार्या मर गया, शब्द छोड़ायो राज। ई शब्दां री पहचान करी, जकां रा सरिया काज। ओई शब्द राम के लाग, लखन के लाग्यो, लाग्यो सीता माई। ओई एक शब्द हनुमान जी रे लाग्यो, जणा कूदगा पाणी रे माही। ओई शब्द रंका के लाग्यो, बंका के लाग्यो, लाग्यो सजन कसाई। ओई शब्द सुओ पढ़ावत गणिका के लाग्यो, ओई लाग्यो मारवाड़ की मीरा बाई। तो देखो, कर्मां बणायो सांवरे रे खीचड़ो, और मन में करियो घणो कोड, खीचड़ो जिमाऊं सांवरे ने। दिन दिन है कर्मां जाटणी, जकी रो पायो नहीं कोई पार। दिन दिन डूडी कुल ने मायने, कर्मां सजना डूडी जाट ही। दिन दिन है डूडी परिवार ने कर्मां लियो, हैं? डूडी परिवार के मांयने जन्म लियो कर्मां, हैं? और भगवान की कृपा हूँ चोखी तरह देखो खीचड़ो बणायो है भगवान के वास्ते। और कर्मां मन में विचार करियो, बाबो आपां ने कह गया कर्मां, सांवरो जीम्या बिना थने जीमणो नहीं है। अब कर्मां सजना भोळी ही, बिने ध्यान कोनो, बादे क्योंकि भगवान हेंदे ही काई जीमता होला। भगवान सजना कर्मां ने ध्यान नहीं हो। कर्मां थाळी रे मांयने खीचड़ो घाल और भगवान के कने घी की वाटकी रख और देखो भगवान के कने जार मेली है, लो प्रभु। ए थाळी बरणे लाई रे खीचड़ो, थाळी बरणे लाई रे खीचड़ो, ऊपर घी की वाटकी, जीम लो नंद लाला रे, जीमावे बेटी जाटकी। थाळी बरणे लाई रे खीचड़ो, थाळी बरणे लाई रे खीचड़ो, ऊपर घी की वाटकी, जीम लो नंद लाला रे, जीमावे बेटी जाटकी। जय हो, बहुत बहुत धन्यवाद, शेयर कर दो। ए आज जिमाऊं थाने खीचड़ो, आज जिमाऊं थाने खीचड़ो, काले राबड़ी छाछ की, जीम लो नंद लाला रे, जीमावे बेटी जाट की। थाळी बरणे लाई रे खीचड़ो, थाळी बरणे लाई रे खीचड़ो, ऊपर घी की वाटकी, जीम लो नंद लाला रे, जीमावे बेटी जाट की। जीमावे बेटी जाट की प्रभु जी, जीमावे बेटी जाट की। बोलो कर्मा भगत की। कर्मा भगवान के लिए प्रेम हूँ खीचड़ो बणायो। खीचड़ो सजना चोखी तरह बणा और देखो एक बाटकी रख घी की, मन में विचार करियो, आपां तो और थोड़ो घणो घाल द्यां, कणी ज्यादा हो जावे, भगवान के कम हो जावे, आपां बाटके रे मांयने घी घाल दो, सांवरो मन हुई जितो आपको घी ले ले। हैं? थाळी बरणे लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला, जिमावे बेटी जाट की। भगवान के सामी वो थाळ रखियो है, लो प्रभु आप भोजन कर लो। कर्मा मन में विचार करियो, सांवरो काई तो हेंदे ही भोजन करतो होलो। पण सजना बठे कुण जीमे? भगवान कर्मा कहने लागी, प्रभु आज थाने प्रेम हूँ खीचड़ो बणायो हूँ, आज जिमाऊं थाने खीचड़ो, काले राबड़ी छाछ की, जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे कर्मा जाट की। लेकिन सजना, भगवान बठे खीचड़ो नहीं जीम्या। कर्मा थोड़ी दार ऊं पाछो झांक्यो, तो थाळी रे मांयने खीचड़ो बितो ई, घी बितो ई। करमा मन में विचार करियो रे बाबो केर गया के करमा थने भोजन कराणो है भगवान ने, पण भगवान तो आपां रो खीचड़ो जीमे ही कोनी। करमा हाथ जोड़ भगवान की मूर्ति रे हामी केवणे लागी, प्रभु आप ही हो और आप ओ खीचड़ो नहीं जीमो और भूखा रहेगा तो बाबो तीर्थ माथे गियोड़ा है, बाबो तीर्थ माथूं घरे आ जाई तो मने ओळबो दे देई बाबा। मैं भगवान की कृपा हूं बाबे रो ओळबो मैं सहन नहीं कर सकूं, क्यों बाबे री आज्ञा रो मैं पालन करूं। और आज प्रभु थे खीचड़ो नहीं जीमो, मैं तो एक टाबर हूं, बाबो थाने जिमावे जणा तो थे दादो जीम लो, लेकिन आज हूं थारे खीचड़ो बणायो तो बताओ काई कमी राखी, थे जीमो क्यों हो प्रभु? आज जिमाऊं थाने खीचड़ो, काले राबड़ी छाछ की जिमाऊं घणी तकड़ी कर। लेकिन भगवान बठे जिमिया नहीं। करमा भगवान ने केवणे लागी, भगवान आप मन में विचार करो के हूं थां कनूं जीमूं कोनी, हूं तो बाबे कनूं जीमूं भगवान, बाबे भरोसे भूखा रह जाऊंला भूखा, होच लीजो मन में। क्यों करमा केवणे लागी भगवान ने। बाबो रे म्हारा तीरथ गिया है, बाबो रे म्हारा तीरथ गिया है। ना जाणे कदी आवेला, बाबे रे भरोसे सांवरा भूखो ही रे जावेला। थे जीमो जद मैं ही जीमूं, मानूं रे कोनी लात की, जीम लो नंद लाला रे, जीमावे बेटी जाट की। थाळी रे भरे प्रभु लई रे खीचड़ो, थाळी रे भरे प्रभु लई रे खीचड़ो, ऊपर घी री बाटकी, जीमो रे म्हारा श्याम धणी जीमावे जाट की। जीमावे बेटी जाट की, जीमावे बेटी जाट की। रामा, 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 राम। बोलो भगत करमा की जय हो। करमा भगवान ने केवणे लागी, भगवान थे बाबे भरोसे बैठा हो कई? बाबो म्हारा तीरथ गिया है, ओ प्रभु ना जाणे कदी आवेला। ई बाबे रे भरोसे सांवरा भूखो ही रे जावेला। सांवरा, थे होचो, मन में विचार करो के बाबो जिमावेला, बाबे रे भरोसे भूखा रह जाऊंला, होच लीजो। बाबो म्हारा तीरथ गिया है, ना जाणे कद आवेला। ई बाबे रे भरोसे सांवरा भूखो ही रह जावेला। और थे जीमो जद मैं ही जीमूला, मानूं कोनी लाट की, जीम लो नंद लाला जिमावे बेटी जाट की। भगवान काई आम नौकर बैठ्या हो? बाबे जिमावे जणा तो थे भगवान भोजन करो, और मैं काई चाकरी रे मांयने चूक राखी जको आज थे म्हारो भोजन नहीं कर रिया हो। करमा कणी तो रीस करे, कणी भगवान ने पोटावे, प्रभु जीम लो। थे नहीं जीमो ना जणा हूं ही कोन जाऊं, भूखा रे मरणो मंजूर है। भगवान सजना नहीं जीम्या। करमा रे आंख्या में आंसू आयगा, प्रभु। पिता भोळाई मन चाकेरी, प्रभु कोड सूं बणायो थारे बीच, जीमो नी म्हारा सांवरिया। जय हो, बहुत बहुत भक्तां ने धन्यवाद। मैं आपरे बीच आपका छोटा भाई भजन गायक हरसुख लधियाल, आपका भाई, कोई कलाकार नहीं, आपका भाई समझे। और आपका ये प्रेम आज राजस्थान के अंदर कोने कोने के अंदर आपके भाई की पहचान आप लोगों ने बढ़ाई है, आप भाइयों ने बढ़ाई है। मेरा कुछ नहीं, सरस्वती माता की कृपा कंठों के अंदर और आपका प्रेम की वजह से आज सभी भाइयों के बीच है। ये आपका प्रेम है, आपकी शेयरिंग का कमाल है। गांव हरिमा, जिला नागौर, राजस्थान। हमारा नंबर 8094364955। बहुत बहुत धन्यवाद, शेयर करते रहो। प्रभु कांई रेगी चाकरी में चूक, कांई रे करियो री सेणो। प्रभु रामा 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 राम। बोलो भगत कर्मा की जय हो। कर्मा भगवान ने कहने लागी, कर्म प्रभु कांई करियो म्हासूं रीसणो, कांई रेगी चाकरी में चूक। प्रभु बताई दो कोई चूक रेगी वे तो मैं चोखी तरह बी चूक ने स्वीकार करणो, मैं माफी चाहूं, क्यों मैं भोळी ढाळी बच्ची हूं, मने ज्यादा बात रो पिताजी जितो नॉलेज मने है कोनी। जणा भगवान थे क्यों कोन जीमो? सज्जना, करता करता 3 दिन होगा। रोजीना नित खीचड़ो बणार भगवान ने परोसे, लेकिन भगवान जीमे कोनी। कर्मा ही आपरी पेट भूखा मरती रो पावड़िया रे मईने बड़गो, पण कर्मा कियो भगवान थे नहीं जीमो जी तो हूं ही कोन जीमूं। अब सज्जना भगवान कोई आसन थरायो, मन में विचार करियो रे, आ लाण भोळी है। बार बार बा मंदिर जड़ती, बार बार बा खोलती, कीकर कोनी जीमो म्हारा राम जी, कड़वी कड़वी बोलती। बार बार बा मंदिर जड़ती, बार बार प्रभु खोलती, कांई कोनी जीमो म्हारा सांवरा, आ कड़वी कड़वी बोलती। कर्मा सज्जना 1 मिनट मिंदर को दरवाजो बंद करे, मन में विचार करे, कांई भगवान ने म्हारी हरम ही आती हुली। लो भगवान आपरे ओ दरवाजो बंद कर दियो, हमें जीम लो। 10 एक मिनट पाछो दरवाजो खोल कर्मा मिंदर में देखे तो खीचड़ो बितो ही पड़ियो है। कर्मा रे आंख्या में आंसू आयगा सांवरा। कांई रेगी चाकरी में चूक, सांवरिया म्हारा, कांई रेगी चाकरी में चूक। सांवरा कोई चाकरी में चूक री हुई तो बताई दे मने, हूं बा चूक रड़ी कर देऊं, बाद रे मईने भोजन कर लो, लेकिन आज भोजन नहीं करो। म्हारो बाबो आए पाछो जणा के कर्मा, तू भगवान ने भूखा मार दियो, वो ओळबो मऊं हैन हुए कोनी, प्रभु जीम लो। हाथा जोड़िया करे, बार बार बा मंदिर जड़ती, बार बार बा खोलती, कीकर कोनी जीमो म्हारा सांवरा, कड़वी कड़वी बोलती। भोळा भगता कांई राखो आंट की, जीम लो नंद लाला आ जिमावे बेटी जाट की। भगवान कांई ओ आमनो करियो, कर्मा रीस खाई ली भगवान। भोळा भोळा भगतों कांई आंट की राखो, कोई गलती भी होगी वे तो मैं भोळी हूं, मने ज्यादा चीज रो नॉलेज कोनी। आ भगवान भोजन कर लो प्रभु। कर्मा कणी तो देखो रीसणो करे, कणी पाछा भगवान ने पोटावे, भगवान जीम लो। पण भगवान मन में विचार करियो, भाई अब जीमणो ही पड़ी, कर्मा रो भाव बड़ो तकड़ो है। तो देखो कर्मा चारा कानी देख परी मन में विचार करियो, आपा विचार करा के बाबो जीमावे जणा कांई करिया करे। कर्मा कियो, अरे भगवान जीमे कांई, आपा के तो चाकरी में चूक रेगी। आपा रो बाबो जीमाता जणा ओ धाबळे रो पड़दो करता। अब मने याद आयो के भगवान थे जीमो क्यों कोनी। सज्जना करता करता 4-5 दिन कर्मा भूखी रेगी, खुद ही कोन जीमी। कियो भगवान थे जीमो चाहे मर जाणा मंजूर है, पण थे जीम्या बिना हूं ही जीमूं कोनी। आज सज्जना 1 मिनट के लिए विचार कर देखो, इकासणा आपां ही करां, हिव तिरस्कार है, निजला ग्यारसकार। दिन दोरो बधे, खुणे खोसरे में कठी वेगली करनी पड़े। हैं? करमा भगवान के वास्ते 5 दिन भूखी रहगी, जणा भगवान आया खीचड़ो जीम्यो। एक दिन ही सजना भूखो कोनी रहीजे, विचार कर लो, रह जावां। भगवान चौकित रे भाव हूं, करमा रो भाव देख मन में विचार करियो, अबे तो हालणो पड़ी नी, आ छोरी भूखा मरती मर जाई। अरे आ लाण भोली है, इने ठा कोनी, आ जाणे बाबो काई हेत ही जिमावता। देखो भगवान भक्ति देख परा देखो, अठीने करमा मन में विचार करियो, भगवान जीमे काई, धाबळे रो पर्दो कोनी करियो, बाबो जिमाता जण धाबळे रो पर्दो करता। भगवान, ओ लो मैं अब धाबळे रो पर्दो करूं, अब आप चौकित ने खीचड़ो जीम लीजो हो भगवान। करमा इयां के परी देखो धाबळे रो पर्दो करियो। और काई बातां बणे देखो, काई आपां री मोतियों महंगी राम सभा सुणे है, शेयर कर दो। बोलो करमा भगत की जय। नाव कमेंट बॉक्स में लिखो जका जुगो जुग जियो। आज भगवान आपां ने करमा बाई री कथा सुणने रो समय दियो। आज ई कथा आपां ध्यान लगार नहीं सुणियो, वो भगवान के घर रीतो ही रियो, वो ओळबो भगवान ने मती दियो। विचार कर लो सजना। अब देखो करमा पर्दो भूल गई, करमा पर्दो लगायो है, ए धाबळे रे ओटे बैठ ने देखो श्याम खीचड़ो खायो है। ओहो, वा रे वा रे सांवरा, हैं? ओ सांवरा थारी माया रो पायो कोनी पार, अरे वेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ। गवरा जाया बेलिया कमावे दिन रात, उड़ा कर कर बेचे रे दयालु दीनानाथ। सांवरो देखो धाबळिया को पर्दो करते ही भगवान खीचड़ो खाणो हरू हुयो, लबालब करमा ने हुणीज्यो, करमा कियो रे नगटा, ई ताणे वास्ते भूखा मरियो, ओ पर्दो तो मैं कणे ताण देती। ए नगटा, करमा रीस नो करियो भगवान, काटो भोळो ही है, मैं तो थने हमजणो जाणती। भगवान ने की देखो भक्ति रे मईने करमा तुकारो लगावती सांवरे ने, सांवरा, ई पर्दे रे पाण थे जीम्या कोनी, इत्ती ठा होंदी तो ओ ताणो तो मैं कणे ताण देती नगटा। भोळा कड़ा भगवान थे। करमा 10 एक मिनट पाछो झांकिया तो सजना थाळी एकदम साफ। घी आळी बाटकी देखी एकदम साफ सट। करमा कियो हमें तगड़ो खावे है। करमा भगवान ने जिमाणे रे बाद में भगवान करमा खुद जीमती। और अब तो सजना भगवान देखो, जगन्नाथपुरी रे मांयने जकी चार धाम की यात्रा रे मांयने एक जगन्नाथपुरी की यात्रा आपने बताऊं, चार धाम की यात्रा किसी है? ध्यान लगा के सुनना। उत्तर प्रदेश उत्तराखंड के मांयने बद्रीनाथ भगवान, नर नारायण भगवान का दर्शन, बद्रीनाथ धाम उत्तर के मांयने जावां। और दक्षिण में जावां तो तमिलनाडु के अंदर रामेश्वर धाम, जद भगवान श्री राम ने रावण को खत्म करके वापस भारत के अंदर आए, तो भगवान श्री राम ने लक्ष्मण से कहा, हे लक्ष्मण, आज मैंने एक बहुत बड़े विद्वान पंडित का वध किया है, तो आज अपराध जरूर है, बहुत बड़ा पाप हुआ, लेकिन उसकी अनीति के कारण खत्म करना पड़ा। लेकिन वो बड़ा ब्राह्मण था, रावण बहुत बड़ा राजा था, ब्राह्मण के घर को शरीर हो, ब्रह्मा जी रो पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, केकसी माता कुबेर जेड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जैसी सासू, सुर जैसा नाना, मारीच जेड़ा मामा, तारका जेड़ी नानी, शूर्पणखा जेड़ी बेन ही। हे लक्ष्मण, आज वेदां को जानकार महापंडित को आज वध किया। तो रामेश्वर के अंदर भगवान ने शिवलिंग की स्थापना करी। आज दक्षिण के मांयने आप धाम जाते हैं, चार धाम की यात्रा रे मांयने दक्षिणी धाम रामेश्वर तमिलनाडु के अंदर है, कभी जाओ तो दर्शन करना। कई भाई भगत गए हुए हैं, उनको तो पता है। तो दक्षिण के अंदर रामेश्वर धाम जहां भगवान श्री राम ने शिवलिंग की स्थापना करी, उनकी आज पूजा की जाती है। और उत्तर दक्षिण पूर्व के अंदर उड़ीसा जगन्नाथपुरी भगवान भ्राता बलभद्र बहन सुभद्रा का मंदिर जगन्नाथपुरी के अंदर है। उनका चमत्कार भी मैं आगे बताऊंगा आपको। जठे जगन्नाथपुरी रे मांयने भगवान 56 भोग छोड़ और करमा रो खीचड़ो खायो। और पूर्व के मांयने उड़ीसा राज्य जगन्नाथपुरी रे मांयने चार धाम की यात्रा रे मांयने पूर्व के अंदर धाम आती है, वो उड़ीसा की जगन्नाथपुरी धाम, जहां भगवान जगन्नाथपुरी और बलभद्र और सुभद्रा का मंदिर बना हुआ है, कभी जाओ तो दर्शन करना। और बाद के अंदर पूर्व के अंदर धाम आती है, वो पश्चिम के अंदर, पूर्व के बाद पश्चिम, पश्चिम के मांयने 56 करोड़ यदुवंशियों का राजा भगवान श्री कृष्ण, द्वारकापुरी नगरी, भगवान कृष्ण का दर्शन। ये चार धाम की हम यात्रा करते हैं। चार धाम की यात्रा करने के बाद घर आकर हम सत्संग लगाते हैं कि भाई चार धाम की यात्रा कर आया, सत्संग लगावां। बा सत्संग क्यों लगावां आपां? इरो भी एक तात्पर्य है। आपां सत्संग बा ई वास्ते लगाया करां कि आपां चार धाम री यात्रा करी तो आपां रे पगां रे नीचे कई जीव आया, जका जीव पगां नीचे आर खत्म हुया, बांरो अपराध आपां ने लागे तो सभी पापों मुक्त होण वास्ते आपां सत्संग लगाया करां। और भाई लोग क्या करें कि भाई चार धाम की यात्रा कर आयो, सत्संग लगानी जरूरी है। तो एक मुक्ति को मार्ग होती है, वो होती है सत्संग। इसलिए अपन चार धाम की यात्रा करके आते हैं तो सत्संग लगाते हैं घर पर, वो इसलिए पापां की निवृत्ति करने के लिए हम सत्संग लगाते हैं। हैं? आज आपने ध्यान पड़ियो होलो, कई आपने इतना दिन ध्यान नहीं हो, आपां सोचता, कई भाई सोचता के कांई रिवाज हुलो पुराने जमानों के चार धाम की यात्रा है जणा सत्संग टेक काढो। लेकिन सज्जना, सत्संग का तात्पर्य वही है कि जित्ते आपां चार धाम की यात्रा करी, जित्ते जीव आया पगां नीचे, उनकी पापों की निवृत्ति के लिए हम घर पर सत्संग करते हैं। और सत्संग ही एक ऐसा उदाहरण है जो हमारे पापों की निवृत्ति कर सकता है। आज किता भाई आप सत्संग सुन रिया हो, आप रे अनेक पापों की निवृत्ति हो जाई, क्योंकि सत री संगत गंगा गोमती, सत्संग काशी ने प्रयागा, जो कोई आया इस सत्संग में दुर्मति दूर भागा। आ सत्संग अमर जड़ी, लाभ लियो जके ने खबर पड़ी। तो भगवान जगन्नाथपुरी रे मांयने 56 भोग छोड़ करमा रे यार खीचड़ो खायो। अब करमा देखो सुबह शाम जिमावे रे भगवान दाई दुई जीमे है। करमा कियो मन में विचार करियो के तो संवरा जीमण में फोड़ा पड़ता, जीम्यो कोनी। अब जो संवरो तो क्या करूं? कांई डेली सुबह शाम तड़ातड़ जीमे भाई। तो एक दिन सजना कांई बात बणे देखो, करमा के पिताजी पाछा तीर्थ कर आया तो बाजरी आळो बोरो देखियो तो सजना भका री कासी भली खाली हुयोड़ी पड़ी। पहली री टेम रे मांयने कोई फॉर्च्यूनर स्कॉर्पियो होती कोनी सजना, तीर्थ कर आता ना, तो ही बड़ो टेम लागतो है। अब टेम लागतो जरा कई दिनों करमा रे बाबो घरे आया तो आगे भका री बाजरी आळी री कासा खाली होयोड़ी। कियो ये करमा, घर रे मांयने तो तू एकली ही, आ इती बाजरी कन गिवी? करमा कियो एकली क्यों ही? थे भोळार गया नी सांवरे ने। करमा रे बाबो केवणे लागा, ये करमा काई भोळी बातां करे, सांवरे ने? हाँ। घणकरी एक बाजरी हूं तो कम ही खाई हूं, ओ सांवरो खायगो, ओ ठाकुर है। पिताजी 3-4 दिन तो काई जीम्या कोनी, पण जीमणो स्टार्ट करियो जणा अबे तो दोनों तीनों टेम ही धपा धप जीमे है। ओ बाजरी रो आ भका री घणकरी खाली तो ओ ठाकुर कर दी। अब सजना बाबे ने विश्वास हुए काई? बाबो कियो ये करमा काई भोळी बातां करे, मने बता आ बाजरी गिवी कन ही? करमा कियो बाबूजी बताऊं नी, भगवान जीम ली, भगवान है। डेली खीचड़ो बणा बणा जीमूं। बाबो केवणे लागा ये करमा। ए भोळी भोळी बातां काई करे करमा, आ बात में नहीं सार, सुण ले बेटा ये। भोळी भोळी बातां काई करे करमा बेटा, आ ई रे बातां में नहीं सार, सुण ले करमा ए। साचोड़ी बताओ मने बात, सुण ले करमा बेटा ये। ए साचोड़ी बता दे बेटा बात, सुण ले करमा बेटा ये। हरे रामा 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 राम। करमा हाची हाची बात बताई दे। करमा कियो काई पिताजी भोळी बातां करो, थे मने केर गया, ओ सांवरो भोजन जीमे। बाबो कियो मारे तो को जीमता नी। कियो है? थारे जीमता ही कोनी? मारे तो डेली जीमे सुबह शाम। बाबो मानी कोनी जणा करमा कियो पिताजी, दिनूं की देख लियो, हूं थारे हामी जिमाई देऊं सांवरे ने खीचड़ो। अब देखो, दूजो दिन करमा खीचड़ो बणाई, घी की बाटकी रख पिताजी ने कियो, अठी आओ पिताजी, थारे नहीं मने जणा। करमा जार थाळी रख, घी की बाटकी रख, भगवान ने हाथ जोड़िया, भगवान, इता दिन थे जीम्या मारो खीचड़ो, इयां नहीं है, आज बाबो आयगा तो थे जीमो नहीं। पर्दो करियो सजना, भगवान खीचड़ो जीम्या कोनी। करमा पर्दो डोढो कर भगवान ने हाथ जोड़िया, भगवान, जे आज खीचड़ो नहीं जीम्यो ना, तो पिताजी रो विश्वास उड़ जाए मारा माथों के आ बाजरी कोई साधु संतां ने कोई ने बांटी है, आ आपां ने सही बात बतावे कोनी। तो भगवान, मारो आ ई कहणो है कि थे एक बार जीम लो, जणा पिताजी ने विश्वास हो जाई, नहीं तो मैं पिताजी रे हामनी झूठी पड़ जाऊं। भगवान भाव देख्यो करमा रो पाछो, और भगवान देखो थोड़ी दाण ने लबालब जीमणा हरू हुया। करमा रे बाबोजी मन में विचार करियो, करमा ओ के मामलो है? कियो देख लो, आ भका री जख्म ही खाली हुई है, कियां लबालब जीमे। करमा के पिताजी जा पूरे गांव में कियो मारे ठाकुर भोजन करे, करमा जिमावे। गांव वाला कियो क्यों गेला बणावे, भोग तो मैं ही लगावां। कई डोकरा बैठा कियो 80 साल मने होगी, मैं तो देख्या कोनी भगवान ने खीचड़ो जीमता। गेला बणाओ जीवण जी, क्यों लोगां ने गेला बणाओ? जीवण जी कियो नहीं मानो जणा आज हाल देख लो। जीवण जी गांव रा ने बुलार लाया ठाकुर जी रे मंदिर कने, और देखो करमा खीचड़ो बणार भगवान के सामी रखियो है, भगवान पाछा नहीं जीम्या। करमा कियो भगवान, बाबा जी वाले तो लाज राख दी, पण गांव वाला के मूंडा आगे और झूठी पड़ जाऊं। आज, आज और जीम लो भगवान। भगवान लबालब जीमणा हरू हुया। गांव का कियो वाह ये वाह करमा, थारी धन्यवाद है थारी भक्ति ने। अब देखो करमा की आसपास गांव रे मांयने चर्चा होण ढूकी के भाई करमा रे खीचड़ो भगवान खावे आर खुद। आ बात जगन्नाथपुरी रे मांयने चर्चा चाली। तो एक गांव रे मांयने पंडित जी आयगा, कर्मा रे गांव रे मांयने। बे पंडित जी मन में विचार करियो के कर्मा रे भगवान कीजरो घाले, भाई आपां ही भगवान का भजन करां, आपां के तो खावे कोनी, हाल देखां। कर्मा सजना टेम माथे हिनान होतो कोनी। महाराज आंते ई कियो, कर्मा कह रो भगवान ने खीजड़ो खिलावे, ओ तो लई डरतो जीमे, तू घणो हठ करे जणा। हिनान कर पछे खीजड़ो बणाया कर। मेल भरी अर भगवान ने खीजड़ो खिलावे। ब्राह्मण देवता सजना आ बात कीवी। कर्मा मन में विचार करियो, कर्मा लाण भोळी ही, बात मान लेती हर आदमी की। कर्मा महाराज की कियो, जणा महाराज कांई करूं, भगवान कदी रीसणो तो नहीं कर ले मऊं? महाराज कियो, रीसणो तो पछे करी, पर तू तो मेल भरी भगवान ने खीजड़ो खिलावे। सुबह सुवाणी नहा धोर भगवान ने खीजड़ो खिलाणो, नावा धोवा करणो और पूजा करणी, हूं बताऊं जकी रे। पंडित जी निरो ही कर्मा ने भोळाई दियो काम। अब सजना कर्मा भगवान हिलोड़ा हिलोड़ा रोजीना ही आवता, जगन्नाथपुरी छोड़ अर कर्मा रे घरे आर खीजड़ो खावणे आवता, लेकिन बी दिन ब्राह्मण देवता भड़काई दीवी। जरा कर्मा मन में विचार करियो, नावा धोवा करियो, सजना कर्मा ने खासा टेम लागो। कर्मा ने खासा टेम लागो, भगवान उडीकता ही रेगा, कर्मा हमें आवे खीजड़ो लेर, हमें आवे, अडीकता रेगा। 2 घंटा सजना अडीकिया, कर्मा 2 घंटा हूं लार खीजड़ो रखियो और भगवान दादो जीमणो हरू हुया, क्योंकि भगवान ने पाछो जगन्नाथपुरी जावणो, पंडित जी का भोग रे अटेंड करणो। भगवान ने सजना देरी हुई, अठीने खीजड़ो जीमता जीमता जगन्नाथपुरी रे मांयने घंटियां बाजण लागी। भगत लोग जगन्नाथपुरी रे मांयने भगवान ने 56 भोग लगावणे लागा। भगवान मन में विचार करियो कि अब तो जगन्नाथपुरी जाणो जरूरी हुगो। तो भगवान सजना दाय दूरे मांयने चळो करियो कोनी, हाथ भरिया, अर मुंडे रे मांय खीजड़ो लागोड़ो, हाथों हाथ जगन्नाथपुरी रे मांयने गया। आगे गया तो सजना मूर्ति रे अठे होठां के खीजड़ो लागोड़ो, हाथ रे खीजड़ो लागोड़ो। बठे सजना पंडित जी सेवा करता जका मन में विचार करियो रे आज ओ कांई मामलो। भगवान का होठ खीजड़े हूं भरिया है, हाथ खीजड़े हूं भरियोड़ा, ओ कांई मामलो है। पंडित जी हाथ जोड़ भगवान ने पूछण लागा, भगवान आप रोजीना 56 भोग लगावां, चोखी तरह लागे भोग है, लेकिन आज प्रभु थारी मूर्ति रे हाथां रे भोजन बो ई खीजड़ो, होठां रे माथे खीजड़ो प्रभु, ओ खीजड़े री लीला समझ में आई कोनी। पंडित जी हाथ जोड़ भगवान ने अरदास करी, प्रभु ई लीला रो माने कीं बताओ। भगवान आकाशवाणी करी रे, आप ही म्हारा चोखी तरह भजन कर भगत हो, लेकिन मारवाड़ रे मांयने एक कर्मा म्हारी भगत है, मैं रोजीने खीजड़ो जीमण जाऊं। हे पंडित जी, खीजड़ो मैं रोजीना जीमण जाऊं, पण आज खीजड़े रे मांयने देरी होगी। एक कोई पंडित जी आयगा कुबधी, क्योंकि कुबधी नर ना सुधरे, सो संतों के संग, मूंज भिजावो गंग में, पण बा रेवे तंग री तंग। पंडित जी कांई करां, एक कोई गांव रे मांयने पंडित जी आर कर्मा लाण भोळी है, बिने भड़काई दी, कियो तू नावा धोवा कर, जणा भगवान राजी हुई घणा। बिन लाण ने भोळी ही, बा बात मान ली, बा नावा धोवा पूजा घणी करी, बिने टेम लागो, जणा खीजड़ो मैं दादू रे मांयने जीमर आयो, अठे हाजरी लगाणी जरूरी, जणा टेम चळो हुयो कोनी, जणा हाथ भरिया रेगा। पंडित जी कियो, वाह भाई, बा कर्मा कठे है? कियो कालवा गांव रे मांयने है। तो सजना, जगन्नाथपुरी रा पंडित आया कर्मा रा दर्शन करण वास्ते, और भगवान डेली are जीमता, और कर्मा बाई की देखो सजना सगाई और कर्मा बाई की शादी वाया बिदाद मोरड़ गांव रे मांयने राजस्थान नागौर जिले के अंदर अमराराम जी साहू के साथ में शादी करियोड़ी ही, लेकिन कर्मा के पतिदेव अमराराम जी साहू की छोटी अवस्था के अंदर ही सजना मौत हो जावे और कर्मा बाद में दूसरी शादी नहीं करे। कर्मा टेमो टेम भगवान ने देखो चोखी तरह भोजन करावे। एक दिन कर्मा भगवान ने कहने लागी, हे प्रभु, आप रोजीने जगन्नाथपुरी छोड़ म्हारे घर खीचड़ो खावणे आओ, तो प्रभु इतो थाने कष्ट हुए, आज हूं मैं प्रभु थाके जगन्नाथपुरी रे मांयने मैं चालूं। तो करमा देखो जगन्नाथपुरी जावे। आज भी अपन जगन्नाथपुरी की धाम की यात्रा करते हैं, वहां पर याद रखना, खीचड़ो आज रे दिन भगवान खीचड़ो चढ़े, क्यों चढ़े, आ पूरी आपने कथा लास्ट में बताऊं, मैं आपने पूरी बताऊं हिस्ट्री, आप ध्यान लगा के सुनना कि आज जगन्नाथपुरी के अंदर खिचड़े का भोग क्यों लगता है, ध्यान लगा के सुनना। जय हो, बहुत बहुत धन्यवाद सबका। दिने दिने करमा देखो भगत ने, सांवरे खिलायो देखो खीच भाई रे, दिने दिने करमा भगत ने। ए सांवरे ने खुवायो देखो खीच भाई रे, दिने दिने बूढ़ी जाति ने। करमा लियो अवतार बीरा रे, दिने दिने बूढ़ी कोई जाति ने। हे भगती देखो रे करमा बाई री। ए जावे रे जगन्नाथ रे धाम, दिने दिने करमा बाई बाई नी। रामा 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 रामा। ओहो सजना, दिने दिने करमा है भगत ने, भगवान ने खिलायो देखो खीच। भगवान सजना 56 यो भोग छोड़ जगन्नाथपुरी रे मांयने डेली भगवान ने हठ लागो के करमा रो खीचड़ो खावां जणी भगवान की भूख मिटे। देखो सजना, एड़ो भगवान ने खीचड़े रो नशो होगो। करमा देखो भगवान रे वास्ते जगन्नाथपुरी गया है। जगन्नाथपुरी रे मांयने चोखी तरे भगवान ने खीचड़ो खुलावता। भगवान पंडित जी ने जा, वे पंडित जी भरमाई जकी ने जा रे कियो, कियो करमा ने थे उल्टी भरमाई तो हो, लेकिन इरी सजा आपने मिलेली। पंडित जी हाथ जोड़ माफी मांगी, भगवान गलती होगी, आज के बाद में मैं कीं नहीं कहूं, करमा बड़ी भगत है आप री, हूं तो यूं टीपो ठोक दियो। भगवान कियो मैं कोई नहीं न्हावण धोवणो रीझूं, आ नहीं है के न्हावा धोवा कर घणो चीकणो डियो यो लगार, चोखी तरे हेंट लगार यां ऊभो रही जके कन मैं हाजिर हूं यूं। मेरे लिए भगवान का है, जो भगत मेरे प्रति विश्वास रखेगा उसके लिए मैं आधी रात का हाजिर हूं। दुर्योधन म्हारे वास्ते अनेक मिठाइयां बणाई, केड़ी बणाई याद राखजो। लाडू, घेवर, खुरमा, बर्फी, पुड़िया, पेड़ा, कंद कली, दही बड़ो, दाल, दालमियो, रोटो, फलका, चावल माय मिली सीरा, समुदी, खाजा, लपसी और खिचड़ी पुरुष धरी, खीर, खांड, मगज, मालपो, हाड़ी, तीन आटा की जलेबी तैयार करी। भांत भांत री सब्जियां बणाई, मेथी, बथुआ, मूळा, कोळा, पेठा, तोरू, ग्वार फली, काचर, केर, करेली, भिंडी, टिंडा, बैंगन, मोठ फली, चंदुरियो धान, चिणा की हाल, ककड़ी की हाल, बालोड़ फली, भटकणिया, मूळा, पाना, गोभी, सांगर, खाटो, होग फली, तो दुर्योधन की गिरे कोनी टली। दुर्योधन को भाव नहीं हो। भगवान कियो उस दुर्योधन का भाव नहीं था, इसलिए मैंने भांत भांत की मिठाइयां छोड़ के भगत विदुर के घर जाकर मैंने भोजन किया। म्हारे वास्ते कोई ऊंच है, कोई नीच है, म्हारे वास्ते चोखी तरे म्हारे प्रति विश्वास राखे, बिने वास्ते मैं आधी रात का हाजिर हो जाऊं। करमा भले न्हावो धोवो बण मती, म्हारे प्रति बड़ी विश्वास है, म्हारे प्रति आज एड़ो प्रेम है करमा को, जणा मने नशो होगो करमा रे खीचड़े रो, मने रोजीना जीमणो पड़े। अब देखो जगन्नाथपुरी रे मांयने करमा डेली भगवान के खीचड़ो बणावे और डेली भगवान ने खिलावे, लेकिन सजना इयां करता करता एक दिन जाणो हगळा नी पड़े। हाँ? जन्म लियो जाने मरणो पड़सी। मौत नगारो सिर कूटे रे, लाख उपाय करो मन कितना, भजन बिना नहीं छूटे। जमराजा रो आयो झुलरियो, प्राण पलक में लूटे। हिचकी हाल हचिड़ो हाले जणा, नाड़ियां तड़ातड़ टूटे। विचार कर लो सज्जना, जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे, लाख उपाय करो कितने ही, लेकिन भजन बिना नहीं छूटे। जम राजा रो आयो झुलरियो, प्राण पलक में लूटे, हिचकी हाल हचिड़ो हाले जणा नाड़ियां तड़ातड़ टूटे है। तो कर्मा सजना, सन 1691 रे महीने आपरो शरीर जगन्नाथपुरी रे महीने छोड़े है। भगवान सुबह री टेम रे महीने, ज्यादा से ज्यादा शेयर कर देना, सभी तक कथा पहुंचनी चाहिए। बहुत मेहनत करके बहुत इतिहास आप भाइयों तक पहुंचाते हैं, आप भाइयों का प्रेम देख के। बहुत अच्छा प्रेम, ये राजस्थान के अंदर आपके भाई को पहचान मिली है, ये पहचान आपकी वजह से मिली है। ऐसा नहीं है, सरस्वती माता की कृपा है, लेकिन आप भाइयों की बहुत बड़ी कृपा है, साथ साथ भगवान की कृपा के साथ साथ आप भाइयों ने इतना प्रेम दिया, आपके भाइयों को आगे बढ़ाया, आप भाइयों ने बढ़ाया। ये सब आपका कमाल है, आपके कमेंटों की कृपा, आपके शेयरिंग की कृपा है। बहुत बहुत धन्यवाद देता हूं मैं आपको भाई साहब। कर्मा सजना, एक दिन रात ना सुता सुता सजना कर्मा स्वर्ग सिधार जावे। अब सजना जगन्नाथपुरी रे महीने भगवान सुबह री टेम रे महीने हेलो पाड़े, कर्मा, कर्मा खींच रो जीमा, कर्मा खींच रो जीमा, कर्मा खींच रो जीमा, लेकिन बठे कुण जिमावे, बा लीला तो समाप्त हो चुकी है। क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी में दो दिन का मेला। आ बात 1691 की, ध्यान रखना, जब कर्मा ने शरीर छोड़ा तो सजना भगवान उडीकता रेगा कर्मा, दिनू कल्या कर्मा खींच रो जीमा, हे कर्मा खींच रो जीमा, कर्मा आज काई हुयो, मारे खींच रो कोनी लाया, हे कर्मा खींच रो जीमा। इयां करता करता भगवान के आंख्यां में पाणी आयगो सजना। क्यों? आज कर्मा एड़ी भगत भगवान ने प्रेम हूं आज इता साल खींच रो जिमायो जगन्नाथपुरी रे महीने, वो कर्मा आज संसार भगवान की कृपा हूं पंचतत्व रे अंदर विलीन हो गई। हे कर्मा खींच रो जीमा, इयां करता करता भगवान के आंख्यां में पाणी आयो। वो पाणी सजना जगन्नाथपुरी रे महीने, मूर्ति रे महीने आंख्यां में तड़ तड़ पाणी पड़ण लाग्यो। पंडित जी ने देख अचंभो हुयो, आज म्हारा भगवान के आंख्यां में पाणी कियां आयो? पंडित जी मन में विचार करियो, आज कोई आपां रे सेवा रे महीने जीव जाए। पंडित जी भगवान ने कहने लागा, प्रभु काई चूक रेगी? और पंडित जी भी आंख्यां रे महीने पाणी आयो, भगवान आज आपरी मूर्ति रे महीने कई वर्षों मैं देख रही हूँ, लेकिन आज आपरे पाणी आंख्यां रे महीने, हे भगवान मने बताओ काई हुयो? प्रभु काई करियो रे एड़ो चूक, प्रभु काई रेगी सेवा महीने चूक, काई रे आंसू आविया। प्रभु काई रेगी चाकरी में चूक, काई रे आंसू आविया। प्रभु साचोड़ी बतावो मने बात, काई रे आंसू आविया। प्रभु जी मोरे राम, मोरे राम। भगवान पाछो कहने लागा। पंडित जी नहीं री चाकरी में चूक, नहीं कोई चाकरी में जी। बेटी, कीकर म्हारी भगती देखो। बहुत बहुत धन्यवाद। मैं आपरे बीच भजन गायक अशोक लटियाल, आ कर्मा की कथा, म्हारो परिचय है। मैं भजन गायक अशोक लटियाल, गांव हरिमा, नागौर जिला। नागौर जिला से लाडनूं रोड 12 किलोमीटर पर हरिमा गांव। और मिलने वाला नंबर 8094364955। ए दिने दिने कर्मा बाई चाट री, रामा, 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 रामा। भगवान के आंख्यां रे मांयने आंसू पड़्या। पंडित जी हाथ जोड़ियो, प्रभु कांई रेगी सेवा मांयने चूक, आ कांई कारण सूं आपरे आंसू आया सांवरा? भगवान कहने लागा, पंडित जी, नहीं रही चाकरी में चूक, कर्मा खिलायो कोनी खीचड़ो। हैं? प्रभु नहीं रेगी चाकरी में चूक तो आंसू क्यों आया? भगवान कहने लागा, पंडित जी, नहीं रेवी चाकरी में चूक, कर्मा आज खिलायो मने खीचड़ो कोनी। जणा हेला पाड़ पाड़ हैरान हो गयो, लेकिन कमरे रे बारू कर्मा निकली कोनी। कर्मा रे काई ठा काई हुयो? रोजीना मने प्रेम खीचड़ो खुआवे, आज बा कर्मा काई ठा कने गिवी, जको म्हारे आंख्यां में आंसू आया। भगवान तो सजना लीला काई छानी ही, पण भगवान की देखो प्रेम के वशीभूत भगवान हा। पंडित जी जार देखे तो कर्मा सजना शरीर छोड़ दियो। कर्मा जी स्वर्ग सिधारगा। पंडित जी आर कियो, प्रभु आपरी भगत कर्मा आज संसार छोड़ दियो। भगवान के आंख्यां रे मांयने औरूं आंसू आया। वाह म्हारी भगत कर्मा, रोजीना मने खीचड़ो खिलावती सुबह शाम, जकी म्हारी भूख भाजती कोनी रोटी खायां ही, लेकिन कर्मा रो खीचड़ो खाते ही भी प्रेम हूं म्हारो पेट भरी जातो। आज बा कर्मा अब मने खीचड़ो कुण खुवाई? इयां कर भगवान के आंख्यां में आंसू आया। पंडित जी कियो, महाराज, आप कर्मा जेड़ो भाव तो म्हां कने ही कोनी। कर्मा जेड़ी भक्ति म्हां कने नहीं है सांवरा, लेकिन खीचड़े रे मांयने आप रोवो मती, आप प्रभु आंख्यां रे मांयने आंसू म्हूं देखीजे कोनी। तो सजना जगन्नाथपुरी का राजा, राजा साहब ने बुलाया पंडित जी, कियो आज भगवान के आंख्यां रे मांयने आंसू आ रिया है, भगवान कह रिया है कि आज कर्मा छोड़ जाती री, तो मने आज खीचड़ो कुण खुवाई? राजा साहब आर मूर्ति रे मूंडा के हाथ जोड़ भगवान ने कहने लागा, आप सांवरा, कर्मा जेड़ी भक्ति तो म्हां कने ही नहीं है, बेड़ो भाव, बेड़ो प्रेम तो काई ठा कोनी, बेड़ो खीचड़ो म्हां कने, लेकिन आप खीचड़ो भूखा मैं थाने रहण कोन दां। आज के बाद में हमेशा हमेशा के लिए आपके लिए सुबह शाम खीचड़ा का आपको हम खुआएंगे भगवान। तो सजना, राजा साहब बठूं रीत चलाई भाई, आज के बाद जगन्नाथपुरी रे मांयने खीचड़ो को भोग लगाणो। सजना, भगवान के 56 प्रकार को भोग लागतो जगन्नाथपुरी रे मांयने, भगवान धापता कोनी, कर्मा को खीचड़ो खाए भगवान को पेट भरीजतो। जणा सजना बीरे बाद रे मांयने उड़ीसा रे मांयने जगन्नाथपुरी धाम रे मांयने खीचड़ो बणनो चालू हुयो। और भगवान के आंख्यां में आंसू देख पंडित जी कियो, अब भगवान आपरे लो खीचड़ो। लेकिन कर्मा जेड़ो खीचड़ो तो भगवान कियो नहीं हुए, वा कर्मा म्हारी भगत ही है। अब देखो पंडित जी भगवान वास्ते खीचड़ो डेली बनानो चालू करियो है। आज रे दिन भी याद रखना सजना, कभी उड़ीसा जगन्नाथपुरी जाओ दर्शन करने उड़ीसा धाम, तो याद रखना, आप देखना आज के दिन वहां खीचड़े का भोग लगता है, वहां कर्मा के खीचड़े का। आज भी खीचड़ो चढ़ावे तो बठे कहवे पंडित जी, लो साहब भगवान, ओ आपरे वास्ते भोग कर्मा रो खीचड़ो जीमो, जणा भगवान वो खीचड़ो जीम्या करे। आज के दिन भोग लागे बठे कर्मा के खीचड़े रो है। और सजना एक और चमत्कार है, उड़ीसा जगन्नाथपुरी रे मांयने भगवान जगन्नाथपुरी के मंदिर के ऊपर आज ताईं कोई पक्षी नहीं उड़ रियो। घणे आपां मिंदर देखां, अरे मिंदरां रे मांयने जावां, चिड़ी, कमेड़ी, पशु पक्षी, हगळा पशु बैठ्या कर, पक्षी बैठ्या करे, सॉरी, चिड़िया, कमेड़िया, कबूड़ा बैठा करे मिंदरा पर, लेकिन आज तक इतिहास का रिकॉर्ड है, ये एक चमत्कार है, कभी वहां आज तक उस मिंदर के ऊपर अगर कभी विमान नहीं उड़ा है। कदे हवाई जहाज कोनी उड़ी, कदे हेलीकॉप्टर नहीं उड़्यो, कदे भी मिंदर के ऊपर आकर आज तक पक्षी नहीं उड़ा, ये एक चमत्कार है। मिंदर के ऊपर सुदर्शन चक्र लागुड़ो है। कोई भगत चारा कानी ऊं देखी तो वो सुदर्शन चक्र है जको सुदर्शन चक्र अपने आप ही आपां रे हामी दीखी। थे देखो तो थाने हामी दीखी के ओ सुदर्शन चक्र म्हारे हामी है, लेकिन अपूठा जार बठीने देखो, वो भगत देखी तो बिने लागी के ओ चक्कर म्हारे सामी है। सजना, ओ एक बड़ो चमत्कार जगन्नाथपुरी रे मांयने आज रे दिन है। एक और चमत्कार के भगवान जगन्नाथपुरी रे उड़ीसा रे मांयने भगवान के सात बर्तनां रे ऊपर ताली रखीज परा'र भोजन पकवान हुया करे। लेकिन सबूं पहली आज रे दिन बठे कोई गैस ईंधन काम में कोनी लेवे। हाँ, ईंधन रूपी लकड़ी काम में लेवे। आज रे दिन बठे खीचड़ो बणे तो लकड़ी रे कारण बणे, यां नहीं है गैस है, लकड़ी बळीतो लगा और खीचड़ो बणावे। सजना, सबूं मोटी चमत्कार की बात, आज रे दिन कभी जाकर दर्शन करना। सात ऊपर ताली बर्तन रख्योड़ा है भोजन वास्ते, लेकिन नीचे बळीतो दियां राखे, बळीतो दियां राखे, सबूं ऊपरले ठांव रे मांयने सबूं पहली भोजन पके। ये आज के दिन चमत्कार है, कभी जाओ तो दर्शन करना। सबूं ऊपरे बर्तन है, जके रे मांयने हगळूं पहली खीचड़ो पके है। फिर बाद में दूसरे पर नंबर, फिर बाद में तीसरे नंबर पे, चौथे, पांचवें, छठे, सातवें, यां कर लास्ट के मांयने पकतो पकतो आए। ये एक आज के दिन साक्षात चमत्कार है, कभी जाओ तो देखना। है, ये जगन्नाथपुरी का चमत्कार है। हाँ, वाह भाई, भगवान भक्ति के वश में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके। सभी भाई शेयर करें, ये कथा ज्यादा से ज्यादा भाइयों तक पहुंचे। और अब एक बार फिर से जो भगत लेट जुड़े उनको बता दूं, कर्माबाई का जन्म भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला, मकराना तहसील, कालवा गांव, बोरावड़ के कने कालवा गांव है। और कालवा गांव का नाम कालूजी डूडी के नाम पर कालवा गांव का नाम पड़ा, कालवा गांव। और उसका पहले गांव का नाम था आनंदपुरा, कुछ भाइयों के विद्वानों ने बताया है, लेकिन कालवा डूडी के नाम पर उस गांव का नाम पड़ा कालवा। आगे पीढ़ी चलती चलती गई, जीवनराम जी डूडी के घर पर कर्माबाई का जन्म हुआ। 20 अगस्त 1615 को कर्मा का जन्म हुआ। आज 20 अगस्त को कर्मा की जयंती मनाते हैं। और कर्मा ने 13 साल की अवस्था के अंदर भगवान को खीचड़ा खिलाया और गुरु खोजो जी महाराज की शिष्य, पिता को नाम जीवनराम जी डूडी, माता को नाम रतनी देवी और गुरु को नाम खोजो जी महाराज और पति रो नाम अमराराम जी साहू। लेकिन छोटी अवस्था के अंदर अमराराम जी की मृत्यु हो जावे। बाद रे मांयने कर्मा दूसरो ब्याव नहीं करे और भगवान की कृपा कर्मा को अंत समय जो बीता था वो जगन्नाथपुरी के अंदर, उड़ीसा के अंदर बिताया था। वो कर्मा भगत जो मारवाड़ की राधी, आज जीके के अंदर क्वेश्चन आता है, मारवाड़ की राधा कौन है? मारवाड़ की राधा कर्माबाई है।